নমস্কার বন্ধুরা, আবার চলে এসেছি নতুন একটি ভিডিও নিয়ে। আশা করি ঈশ্বরের কৃপায় আপনারা সকলেই খুব ভালো রয়েছে। আজকে আমাদের এই ভিডিওটি সেই সমস্ত ব্যক্তিদের জন্য যারা অত্যন্ত আর্থিক কষ্টের মধ্যে রয়েছে, যারা ধার দেনায় একদম ডুবে রয়েছে, যারা অনেক চেষ্টা করলেও যথেষ্ট পরিমাণ টাকা তারা রোজগার করতে পারছেন না, বা পারলেও সেই টাকা কোনোভাবেই তাদের দ্বারা সঞ্চয় হচ্ছে না। আজকের আমাদের এই ভিডিওতে আপনারা গণেশজি এবং কুবের মহারাজের এমন এক মহাশক্তিশালী গুপ্ত মন্ত্র শ্রবণ করবেন, যে মন্ত্র আপনারা শ্রবণ করা মাত্রই আপনার জীবনে অর্থ আগমনের পথগুলো ধীরে ধীরে মসৃণ হয়ে যাবে। আপনার জীবনে টাকা রোজগারে অনেকগুলো রাস্তা খুলে যাবে। যদি সম্ভব হয়, প্রতিদিন সকালে স্নান সেরে গণেশজি এবং কুবের মহারাজের ছবির সামনে এই মন্ত্র 108 বার পাঠ করবেন। আর তা যদি সম্ভব না হয়, আপনারা এই মন্ত্রটি প্রতিদিন 108 বার শ্রবণ করবেন। মন্ত্রটি আপনারা যদি পাঠ নাও করতে পারেন, মন্ত্রটি যদি আপনারা শ্রবণও করেন, তাহলেও সমান ফল প্রাপ্তি হবে আপনার। আমরা আমাদের এই ভিডিওতে মন্ত্রটি আমরা 108 বার পাঠ করে আপনাদেরকে শোনাব। আপনারা কানে হেডফোন লাগিয়ে বা এমনি লাউড স্পিকারেও এই মন্ত্রটি শ্রবণ করতে পারেন। আপনি যদি ব্যবসায়ী হন, আপনারা সকালবেলা দোকানে গিয়েও এই মন্ত্রটি আপনারা চালিয়ে রাখতে পারেন। তাহলে দেখবেন ব্যবসায় আপনার দ্রুত উন্নতি সাধন হচ্ছে। আপনারা আপনাদের অবসর সময়েও মন্ত্রটি যখন তখন শ্রবণও করতে পারেন। তবে মন্ত্রটি যখন শ্রবণ করবেন, তখন পুরো 108 বারই শ্রবণ করবেন। মাঝখানে এই মন্ত্র শ্রবণ কিন্তু ছেড়ে দেবেন না, তাহলে আর ফল পাবেন না। পূর্ণ ভক্তি ও বিশ্বাস রেখে মন্ত্রটি কিছুদিন শ্রবণ করেই দেখুন, আপনার জীবন এই মন্ত্র একদম বদলে দেবে। তাহলে বন্ধুরা, পাঠ করছি গণেশ কুবের মহামন্ত্র। আপনারা ভক্তি ভরে মন্ত্রটি শ্রবণ করুন। ওং নমো গণপতয়ে কুবের একত্রিকো ফট স্বাহা। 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 ওং নমো গণপতয়ে
कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये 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 कुबेर एकत्रिको फट् स्वाहा।
ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ओम नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट्
स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा। ॐ नमो गणपतये कुबेर एकत्रिको फट् स्वाहा।